सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी बिहार एआई समिट 2026 के कैलन शुभारंभ। प्रधानमंत्री रोजगार मेला में 51,000 के भेटायल नियुक्ति पत्र। अमरनाथ में बाबा बर्फानी दिलन दर्शन। राज्य के सभे पंचायत में बनावल जायत शब्दा गृह। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी के सुरक्षा बढ़ावल गेल। बक्सर के राम रेखा घाट पर प्रभु श्री राम के भव्य मूर्ति बनावल जायत। भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष नितिन नवीन कहलन, भाजपा के उद्देश्य अंतिम व्यक्ति तक विकास पहुंचाना है। ओबरा के पूर्व विधायक सोम प्रकाश के पेंशन के साथे दोसर सुविधा भी बंद कर देवल गेल। तेलंगाना में लू से 16 आदमी के है मौत के खबर। गोपालगंज के गंडक नदी पर बनल पुल में आ गेलक है दरार। और बिहार के उप मुख्यमंत्री 200 गाड़ी के काफिला के साथ पहुंचलन जहानाबाद। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भेंट कैलन अमेरिकी विदेश मंत्री रूबियो। ट्रंप के न्योता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सौंपलन। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि ईरान के साथे डील पक्का हो गेल है। अमेरिका के व्हाइट हाउस के सामने 20 राउंड फायरिंग होल। उ घड़ी अमेरिकी राष्ट्रपति व्हाइट हाउस में उपस्थित हलन। बाद में ओकरा गोली मारल गेल, जेकर हो गेल मौत। 2 घंटा में जापान से अमेरिका पहुंचत ऐसन विमान बनावल जा रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 623 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैल का। छात्रा से घूस मांगे के आरोप में कोच के दरोगा मनोज कुमार के निलंबित कर देवल गेल। नर्सिंग होम से देलक गया कॉलेज में घायल नैना परीक्षा। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में पंजाब लखनऊ के कल 7 विकेट से हरा दिलक। पंजाब के तरफ से श्रेयस अय्यर बनौलन शतक। सूर्या के टी20 कप्तानी पर है संकट। गुरिंदर वीर तोड़लन 100 मीटर के राष्ट्रीय रिकॉर्ड। 6 घंटा में 139 चाल तक चलल प्रज्ञान आओ लागेर के मैच। फ्रेंच ओपन आज से। गर्मी है, लू चलित है, एकरा से बचथिन। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।